रुक जा, देख मैं बताऊं तेरे कने फूटा ने। खोलो रूपा जी, गेट खोलो, गेट आ गया। अरे बाल काई होगो? अरे फूटा, बड़ा मूंछां का आदमी, उन्हें मन फट गया तो तने शर्म कोनी आई? पूरे पर को। थारी जीजी रोई दी चला ले फेर। सोली हाल मने पतो ही कोनी चले, मैं सोचूं ये स्कूटी हल्की की है। उठा, उठा, फूटा गिरे थे। कोई बात कोनी, कोई बात कोनी। ये भी अब गेट खोलवा उतरता, गेट खोलो। खोल ले गेट। साहब गेट खोले थे क्या? आज पहली पातर बैठ पड़ा। फूफा जी, मैं ड्राइवर छूं, मैं ड्राइवर गेट थोड़ी खोलां, कंडक्टर ही गेट खोलो लो। हाँ, तो ड्राइवर की है, तो मेरे चार खोल ले गेट। अरे गेट खोले, पोपरा मत कर फालतू का। खोल ले तो, खोल ले तो। फिर पे तुक दूलो बार। फूटो। सर, अरे मान जा। हाँ तो गेट खोल। शर्म ही कोनी आवे पूछने। तू काई छे बे रे? बना मूंछां तो आदमी। अरे मेरे मेरे मजे को। कलम फूटा माली बंदूक ने घुमाओ लो गई। रा, बारा, रा, बारा। अरे, रा, बारा। काय होगो? अरे थारी जीजी रो रे बारे। अरे फूफा जी रेस है कोई। अरे करे पुता रेस है जाओ ना, हाथ रेस पर हाथ लगा रख। काय आ कोई बस। कुर्सी ले वाले जी, हाँ? तो रेस ने पकड़ में ले तू। अरे, खाली रे। ले बड़े। 10। अब आ जा पैदल पैदल ही करम फूटा। अरे गाड़ी रोक रे, मैं तो लेटता थारी स्वागत रूपा। ओ रूपा। कलम चल। हाँ। बोले, बोले, चलता रे, थारा पाँच ना बेड़ा करना थारी स्वागत। ये पाँच ना बेड़ा। राम पूरा दो जगह तो पटक दिया मैं तू। उतर जा, उतर जा, क्यों, क्या कर रहे थे? दो जगह तो तू मन पटक दियो, हैं? और फिर गाड़ी ने और भगा लिया, गेट बंद कर भाई को दियो। फेल भी कोई मिला तू तो। कौन कर तू मन मार रे शो, ये बता मने। करम पुता नार बदतमीज मारी एक तो। बंद करी फटफट झड़ता। बंद की चाहिए तो। अरे फोटो। अरे कुण की ले गया चरखड़ी? रुक जा, मैं खड़ी कर दूंगा। भाग जा अपने। तू क्या करे खड़ी? है दिख रही। अच्छा, ये है खड़ी। हाँ। अरे गुल्लड़। ओ गुल्लड़। ले पकड़। थोड़ी बहुत ही शर्म कोनी आवे तने। इन्हें फेंक तोड़े लागे थे। तोड़े लागे। तन भी फेंक तोड़ दूंगा मैं, ज्यादा नेता कारी गई तो। क्या दातर से आड़े तो तन गए पहली? दातर से नहीं तो कहीं रोए कहीं। क्यों? कत्तो पानी घाली थी थारी जीजी में। काय में पानी घाल दी मैं? ये दूध में। हाँ, तो रोजीना के रोजीना सही सही घाल दे, पानी को बाहर ना करो, तो ढंग से देर को ना बात दिखे। देर का है थारा बाप फेटी को रे मुंडे काई भी। और दुनिया के की आ रहे तो पे तो लेर जाओ छे। दुनिया ताजा दूध लेर जाओ तो पानी कोन मिलावे। मैं तो कहा दिन देख आर्डर मिल देती है लिए ने। ते मेरे ठोकर पानी भरे थे, मैंने कहा रो रो के ले बाड़ो इन्हें। 2 किलो दूध देवो तो यहाँ कोई ना हो तो एक टपको भी पानी को ना गाली। नहीं गाली पानी को ये में। वो खेते कर ये सुन रहा था, तो पानी गाल देते, अंत बावड़ा बना के देते। कर दियो बावड़ा। एक तो बे बावड़ा कर दिया, फरिया पकाई कर दी मैंने बावड़ो। जानो भी तो कितना मशीन कमाई ना। हाँ, सब जानो छूं मैं। काई जानो तो? वो थारा बाप पर्ची निकाल दियो तो तीन फेट आए थे, बोले जी पानी ज्यादा मला दिया गई। ते देखे के भी मशीन में भाई पानी कतो बता रहे थे, दूध कतरो बता रहे थे, बता देखे के? हाँ, तो कोई मारा बुंडो कोई भेजा का मायने मशीन को लग रही जो भी नहीं देखती। मैं तो थाने तीन फेट बता दी थी, नहीं तो दो भी काट देते तो ले रहा था, वो तो काई पकड़े। तो तने के तू रोली तू दिया दार। आ तो खारी। सारा ही काम मैं कर ली तो थे काई न्याल भी कर ला फेरे। न्याल कर बार पता और काई राख उड़ा दी तू। राख उड़ा दी पाँच ही, पटवा भी खिलाई थी पाँच ही, फेर ले रहा कांडे। हाँ, तू तीसरी पास कर घड़ी सरी। इंग्लिश मीडियम में पढ़ी थी मैं, मारी तीसरी तक पाँच के बराबर छे। पढ़ी थी, रोड दो रही थी कि पहले इंग्लिश मीडियम पढ़ी थी अब आपड़ी। तो मुंड मार मत पचाओ, तो तोड़ने मरची बाहर रोटी गाल बने। रोटी गाल। रोटी सब्जी खा लियो, मरची कोन बेटा मार। अरे जी जी, रोज जद रोटी में खाओ, जद ये खाओ, जद महीना सु गाल लियो, महीना सु गाल लियो। अरे मारा डोकरा, आछी लुगाई परणायो रे बेटी का मरगा। अरे इका बचे तो मेरे कुंवारो ही राख जातो, यो चोखो तो। थारा डोकरा तम मेरे थोड़ी सा थोड़ी फर तैयारी मेरे। हाँ तो दे तो दिया के शार्ट एंड के। ऊपर न जाकर कुंड खेरी जी तू। थारा डोकरा के बगल में बात कर डोकरा से। सगाई तो बो ही करा रखो तो। सगाई तो बो ही करा रखो तो। रोटी खा दे नी यार। चार पल्ले भेळी करो। बांधो ईकी पूठ, बांधो ईकी पूरा का पूरा की। अंडे एक भी लगत नी जाएगी। ना, सॉरी, बांधो पूठ। बताओ, रोटी खा खा लाग बांध लेना। ए, थारा हाथ जोड़ूं ओ शक्ति। खुश रहो। अरे रोटी खाओ तो नी चाह रे। चार खाओ तो खाली काम करवा दे मन तो। बना ने बाल रे, इधर कर दे। काई करां, चारूं मेर रोता फर लियो, पर कठी काई काम धंधो ही न मिल रह्यो। करूँ तो काई करूँ, घर जाऊँ तो लुगाई केवे, ल्याओ पीसा दियो, बाहर जाऊँ तो सब यान केवे, रोतो फरे बाप कणो। काई करूँ, काई ना करूँ। यो तो नाते भाई सो रे। ई कनी चालां, यो ही काई ना काई तगड़ी में बैठा होलो आपणी। अरे नाते भाया, ओ नाते भाया, अरे उठ परे। देख थार भायलो। अरे तू चेक है। अरे यार नाते भाया, काई तू भी घोड़ा और गधा दोनी बेच सोरे बळ रहे। अरे राम राम रे भाया। राम राम, राम राम। और आज कौन आबो यो डी? अरे काई नहीं रे, काम धंधा की तलाश में गयो छो, जो पाछो रोतो फर राख्यो, काई न मिल्यो। काम धंधा की तो यार शॉर्टेज ही चाल रही है, बेरोजगार लोग बाग ज्यादा है क्या? घणा ही हो गया रे भाई, नाते भाई, घणा ही। और नाती भाभी कठी गई, दिख री कोना आज? नाती भाभी के काई बताऊं यार, वो आई फ्लू चाल रही है ना बाहर। अच्छा। वो एगो बीके जो डॉक्टर आंधी कर दियो, बीने तो चश्मा लगा दियो बीके। अच्छा, अच्छा, फिर काई आराम आराम कर री थी बार तो? आराम कर री जाए मन की भाई कठी। तने के माने दिक्कत तो छे कोनी बीम। हाँ। कठी बुढ़े उड़े अगर टक्कर खार पड़ जा, फिर लाग जा कर जा, जो मत कह दी भाई, तू तो आराम कर, मैं कर लूँ ना काम वाम। अच्छा, थारे पे लोड पड़ रह्यो छे बार तो। हाँ, जो काम करे और थोड़ी नीमड़ी की छाया में आराम कर लियो भाई, आराम कर ले थोड़ी देर यार। अच्छा यार, मारो भी कठी जुगाड़ उगाड़ बैठा दे यार नाते भाया। थारो काई को जुगाड़ बिठाऊं दादा साहब, थारो ब्याव है गयो, छोरी छोरी है गया, अब काई चाहिए? अरे वो नहीं रे। तो? काम धंधा को जुगाड़ बैठा दे आला। काम धंधा को काई बताऊं रे यार, काम धंधा तो मांगे तो मांगे यात्री टूकड़ी छे जो इन बाहर टाइम पास करे था मैं तो। अच्छा, अच्छा, यो कुण आ रे गाड़ी बता गाड़ी? अरे यो तो जीवणियो सेठ छे यार। जीवणियो सेठ? हाँ। यो कुण आगे बढ़ गयो फिर? अरे यो माको मन सीर दे मेलो छे जमीन। हाँ। जो काई छे 15 साल को करार है गयो। हाँ। जो एग्रीमेंट पर साइन करावा आयो छे। अच्छा। भाई 15 साल और बावला थे अब। हाँ। जिको जो मैं साइन कर देला तो 15 साल और बा लेला। तो मारो जुगाड़ करा ना फिर देखा। तारो जुगाड़ यार बैठ सके छे। कान? मारे पड़ोसी छे ने गुल्लियो भाई। अरे हाँ, यो चोर। हाँ, वो चोर आदमी। अच्छा। जो भी मारी साथ 10 बीघा बावो छे। हाँ। यो दोनी जमीन इकी छे। अरे थारी। अगर वो साइन न करियो लो ने, हाँ। तो तारो जुगाड़ बैठ सके छे भाई। ले फे कराना चाल लो ने तो। आवा दे, आवा दे भी ना आवा दे, देख। राम राम सेठ जी, राम राम। राम राम सेठ जी। अरे नात्या। हाँ? अरे ने पेड़ के चारो लाग रे छे, बीने उपाड़ी क्यों नी रे? बाहर उपाड़ दे छे सेठ जी, वो काई छे थोड़ो काम ज्यादा छे, बाहर घर के मायने जो काम में लाग रे जो। पेड़ थारा आली लुगाई काई कर री छे? लुगाई तो सूती छे। सूती छे, हाँ, सुवाण राख बीने, सो बतानी तो आई छे बांडे। वो काई छे, डॉक्टर बार बीने आराम करवा भी कियो छे, वो आई फ्लू चाल रही छे ने, जो आई फ्लू होगी बीके जो चश्मा लगाई रहे हो, जो मन की कठी बच्चा डाका अखबार पड़ जाली, जो मन की आराम कर तू तो। अच्छा, आई फ्लू होगी। हाँ। और उंडे आपणी बाड़ी का मायने बड़े तार टूट रहे छे, पर तारा ने कुण जोड़ रहा है लो? तार? तारा ने तो बाहर जोड़ देसी मैं 2 मिनट में। जोड़ दे लो की बाहर? हो। देखूं छे दिखा बाहर जोड़ दे छे की तू। ठीक। और अंडे आपणे ट्यूबवेल का मायने काई कर मिली तू यहाँ? क्यों, काई है की ट्यूबवेल में? अरे चारी मेर पाणी पाणी कर मिली छे। पाणी पाणी तो कोई पाइप खुल गयो लो, बार बार जुड़े हूँ जार। तो संभाल बे कर बीने, काई भी खुल्लो छोड़ मिले छे। काम ज्यादा छे न सेठ जी, बाहर वो काई छे काम में लाग रही तो वरना बाहर ही जार संभाले तो। तो तने काम कर बतानी तो राख मेली छूं अंडे मैं, और काई भी राख मेली छूं। बात तो ठीक छे सेठ जी, लेकिन अब करा काई, काम थोड़ो ज्यादा ही है गयो बाहर। बैठो नीचे। नीचे बैठो ना। बस जां डोला का माला जां पे गाया चर री छे, चारी मेर चारो चारो कर मेले छो। अरे, ते करला काई? थाके लिए तो एसी लगा दियो ने, आराम कर लियो थे मायने बैठ्या बैठ्या। लगवा दे तो। काई बोलियो? काई ना बोले, मन की एसी को काम ही खर्चो करो छो फालतू में ही। अरे, तने आगे काम करनी छे, कुण करनी है, बता मने। काम तो करनी छे सेठ जी, काम न करला तो छोरा छोरियां ने कान पाड़ला। हाँ, तो काल परसों वो छोरा आवलो एग्रीमेंट माला साइन कराबा, तो साइन कर दीजे। जतरा मैं गुल्ले ओड़ी जाया हूँ छू। साइन तो कोन करनी आवे, मारा मैं तो अंगूठो ही लगाऊंला। हाँ, तो अंगूठो लगा दीजे, मैं जाया हूँ छू गुल्ले ओड़ी। गुल्ले ओड़ी काई करला फालतू में? यो गुल्यावड़ी कोन जावांला के, साइन करावांला के बीं घर भी। ते केवो तो एक बात बताऊं थाने, बींकी चोरी पकड़ में आई जे म्हारे एक। काई? वो काई जे, वो मंडी में कांदा लेर जावो छो ना बाहर। हाँ। जो मंडी में तो ले जावो छो, लेकिन बींके पहली काई जे एक आधी ट्रॉली काई जे गायब कर बारणे भेज देवो छो। साची बता। साची में। अरे थारी कुजात, मने तो ई घर छत्ती बिगड़ी हुई छे। अरे पहली जुआर बाई जो जुआर में भी कम से कम 20 कट्टा बारणे भेज दियो। 20 कट्टा? 20 कट्टा। तो लगा दियो देगा भाया लंका। जिसूं हूं तो कह री जो मन की अब की बार ध्यान करो, सीर ही बीने मत द्यो। और वो जमीन वाली तो बता दे। और रिया पिया में सबके लास्ट की बात बताऊं थाने। हाँ। बा जमीन दे मेले छे नी थे। हाँ। बी जमीन बेचवा भी दो आदमी बुला लियो बारणू के। काई, जमीन बेचवा लागो? हाँ। थारी कुजात। कोठे छे वो बाहर? घरे ही लो सेठ जी। घरे ही लो? हाँ। तो चाल म्हारे साथ चाल, तू घरे चाल। अरे नात्या। हाँ? एक बात बता रे। काई? अरे बीं गुल्ले ने मैं निकाल दूंला। हाँ। फिर म्हारी जमीन ने कुण संभालेलो, बा तो सूनी पड़ जाएली। जमीन की टेंशन मत ल्यो सेठ जी। क्यों? सीर यो थांके पाछे ही खड़्यो। आगे, आगे। अरे कोठे नी गयो? यो, यो। यो सीर? हाँ। अरे यो खुद के शरीर ने संभाल लो, जमीन ने संभाल लो? अरे सेठ जी, ऐसी टेंशन तो छोड़ दे थे। मैं मंडी में अतरी बोरिया उठाई छूं, जतरी कोई नी उठायो म्हारे बराबर। अच्छा। और एक बार तो छे ना, मैं विदेश के मायने गयो छो काम करबा, वो सेठ आज भी मने घणो याद करे। मेहनती आदमी छे सेठ जी, मेहनती। वो तो बार काई 2-3 महीना बैठ र खा लियो, जिसे पेट निकले आए बस। यां छे बात। मेहनती आदमी छे। हाँ। ले चाल, चाल। अब का सीर ईने ही दे दीजो। ठीक, ठीक। गुलन। ओ गुलन। काई वेगो बाबूजी, काई वेगो? अरे ये पग अटकगो। थे भी दन गया पहले काई बचड़ा करबा लाग रे यां। अरे। काई वेगो, लागी थोड़ी? लागी कोनी, दर्द हेगो। कोई बात नहीं, चलो एक बार खड़ा है, थोड़ा सीधा कर ले पगां ने देखां। आराम से दो। खड़ा ही कोन जा रो। तो फिर काई लेबा आगड़ी बाट करे तो अतरा? ले बैठा दे मने। अरे बैठो तो। गुल्लिया, ए गुल्लिया कोठे गयो? बापूजी, आपणे जीवन जी जांकी जमीन छे ना जो। अच्छा, राम राम जी, राम राम। राम राम, राम राम। आओ बैठो। बैठो सेठ जी। अरे गुल्लियो कोठे गयो? बापूजी, मैं बुला ले आऊं थोड़ा। या बुला ला रे छो। भाई, अठे तो कोई डोरी कोनी रे। नीका पकड़े राख दे रे भाई, कोई बूटा बाग के मायने पड़ गया तो दांत रोपड़ा टूट जाला। कोन मरे, कोन मरे, राम जी से तो कोन मरे। तो पकड़े राख, कोन मरे, कोन मरे, थारे कन होई गई चेक। यार बाबा जी, डोरी दाखला पर भी कोन लादी, तो फिर डोरी कोर दे। कोई लेगो कहीं? नीका तो देख लो तू। अरे नीका देख रहे पूरा डागला पर। बे जीवन जी भाई साहब आए थे मिलणा। जीवन जी? जीवन जी कुण? जांकी जमीन छे जो। अच्छा, जीवन भाई हो? हाँ। जमीन तो आपरी छे न? अरे जीवन भाई की जमीन भाव था, पास ले मिले। कसी भाव तो मने बताओ तो चलियो, कौन सी जमीन बातें अपन? आई। जंदा पर एरिया था। हाँ। तो आपरी जमीन छे? कोना आपणी। अरे करम फूटा, कत्ता सा जू साथ कर, तू भी कोन बताई, तू तो अकेले का माली बुआ लीजी, बुआ जी थी। मैं काई बताती तने, मने तो ये क्या मिला था, आओ जी नहीं, यही बता दियो। कति देर गया आया? यार बेटे ही था तो। काई पे आए थे भाई, जीवनी भाई आज? काई इन्हें पे नात्या रो रहे थे साथ तो। नात्या भी आए थे क्या? हाँ। नात्या क्यों आए थे बाजी? आ, कल घूमता घूमता क्यों आए थे? ला चाल देखा। ला जा। सीधी नाता ले होगी। रे बात बाहर देख ना, देखा ढोरी का। अरे ले चला जा यार। कौन ले, कौन जा? बंदी ले चलो, चुका रहा, चाल ले। सीढ़ी को घरां काई कर लो यार, तू कोई आदमी छे या कोई पजामो? बड़ी रे, बता सीढ़ी तो नहीं। चाल भाई, चाल। चाल, तू चाल आगे, तने एरा ढूंढा ज्यादा होते। सेठ जी, अब देख लो, बाजरो चारूं मेर रो छे और अतरा बाजरा तो बेच कायो। कोड़े यार, बाजरो तो पूरो ठीक ठाक छे। या कैरी देखो अडूं, देखो काट मेल्यो, पूरा ने बेच आयो। और अठी चारो देखो कतरो बड़ो बड़ो है, इन काटवा को नाम न ले। नहीं यार, सफाई तो राख मेली छे यार, मने घर गावड़ी देख कतो सफाई राख मेली छे। सफाई तो छे सेठ जी, लेकिन वो देखो वो खाद को डूंगर लाग रही छे ना। हाँ। अब बी खाद ने चाहो तो खेत में पटक सके ताकि फसल ज्यादा होवे, लेकिन न पटके, बिन काई बेच दे छे। पड़ोसियां ने भी दे दियो एक दो बार, मैं खुद देख्यो छूं। अरे जीवन भाई सेठ, राम राम। अरे गुल्लिया, कोड़ी ने चल गो तू? कोड़ी ने कोन मालिक है तो कोई डोरी डांडा देख रहा था मकान का माल। यो काय सो तूनो कर मेल्यो छे डांडा, जगह खाली किया छे? वो तो काट रहा आपणे बेसन को दिया। बेसन को दियो? हाँ। और वो गोबर को ढेर काय भी लगा मेल्यो छे मंडे? अब बेसन पोटो कर रही तो बुंडे पटकला। अरे तो इन खेत का मायने बखेर ने, अंडे काई भी ढेर लगा मेल्यो छे, बेच लो काई बीने? मालिक, खेत खाली कोने, बाहर सारा ही बेड़ छे। अच्छा, खाली कोने? हाँ, फिर खाली होला तो बखेर देला। फिर वो समाने जो चारो उग रियो छे 1 बीघा का मायने, बा तो पड़ोसियां की होली है ने? आपणे पाड्या चल ले छे, दंतियांडे। पाड्या चल ले छे? हाँ। काई बात है कि आज यहाँ अचानक क्यों आया? अचानक? एग्रीमेंट में साइन कराबा आयो छूं। साइन कर देला, बताओ कौन सा एग्रीमेंट? आज को ना हो एग्रीमेंट, आज तो देखबा आयो छूं मैं, 2-3 दिन बाद में आवलो। अच्छा, अच्छा, 2-3 दिन बाद में आवलो। हाँ, तो आज आवलो। अरे, चाय बना, चाय बना। चाय बनवाऊं? हाँ। नहीं, नहीं, चाय तो रापा तो चाय तो पियो कोने। हाँ। और थे एक काम करो, काई? काल सु थाका पूरा सामान ट्रॉली में भर और अंदर निकल लियो। अच्छा, कोई दूसरी जगह दे रहे थे फिर अपन? नहीं, नहीं, दूसरी जगह कोन दे रह्यो, थाने निकाल रह्यो छूं मैं। हैं? हाँ। हाँ, काई बात है की? बात यान की होगी, तू पूरा खेत ने संभाल मेल्या कोने, 1 बीघा खाली छोड़ मेल्यो छो, खाद को ढेर लगा मेल्यो छो, थे तो चोरी सु कांदा बेच रिया छो। चोरी सु कांदा बेच रिया था, खाद को ढेर लगा मेल्या छो, कुण खे दियो थाने असी फालतू की बात? मैं काई लेबा करे था चोरी? क्यों रो बखर है? मैं ताई क्यों, मने तो पता ही आज चाले छे। अरे नात्या, मैं कद करे चोरी बता? करे ही छे, इमें केबा की काई बात छे? पूरा गांव ने ध्यान छे। अरे थारी, वो नाट्यो कर दियो बेटो उनको। अजी साहब थे, ये मूर्ख प्राणी की बात मांगा है। अरे मूर्ख काई कर लो, गांव का ही के रे छे। गांव का तो यान और के रे छे भाई, जमीन बेचवा भी बुला लियो दो आदमी। ओ पिंड कोड़ा को छे? इको भाईलो छे, मैं तो कोन जाणूं। तने काई मतलब छे मासू? सुणो जो जदे के रे छूं मैं तो। थारी जीजी रो, ये देख बेटो पैतरा बना रहे हैं। कमेटियां बना बना ले छे। कमेटियां काई कर ली, पूरा गांव का एक साइड छे, पूरा गांव का के रे छे भाई, चोर छे, चोर छे। अरे बोले रे नात्या, बात डुबर तो साला के देख लिए। डुबर दिला बात, 5-10 दिन पहले टमाटर कुण चोरी कर ले रहा है जो मारा हूँ। कदी? बस जदे और कद्या टेंट के मायनू के। आ, राम जी माता पर ले रहा, राम जी माता पर ले। कदे चोरी करी कोनी, जिंदगी में चोरी ना करी। थाकी सोगन, थाने काई बताऊं, इकी चोरी थे सुण्या था काई? नहीं, मैं तो कोन सुण्यो। यो छे थाका मकान बने रहे थे ने, हाँ। बादरी दीवार ने फोड़ फोड़ बाटा बेच दियो यो। अरे! अरे सेठ जी, राम जी की सोगन ही आ लियो। यो चोरी करे जो बार 5-10 दिन पहले आल मारे घरे काई छे टमाटर चोरी कर लिया 1.5-2 किलो। अरे मैं काई छे बन दुआएं देवा गयो जो मन काई के छे, मैं तो अंडा कूलर की बाल खाबा आई छो। आ, धोली धोपड़ी का मायने झूठ मेल दियो। हैं? मैं के 1.5-1.5 किलो टमाटर चोरी करूँ ला, मूर्ख आदमी के ना सु। टमाटर को भाव ध्यान कोनी तने बार काई भाव छे? काई भाव छे? 2 किलो टमाटर ही 500 रुपया का आयो छे। तो काई करे? अरे थे दोनी चुप हो जाओ चुपचाप। ताकि इन्हें बातें सुनबा ना आई चुके मैं। मैं काई कोन जाणू, चुपचाप बोरो बिस्तर मान तो निकल जाणू। जीवन जी, मासू काई गलती है कि मालिक थे अचानक कोड़ मांगा, घर बार कोड़ उठा ले जाऊं मैं? अरे 2 साल से दियो काई छे तू, ये बता मने। 2 साल से थाने दे रहे थे, मैं तो काई लिया ही कोन। कत्ता दियो तू? पहली कत्ता देवो छो और बार कत्ता दे रहे छे? पहली 15 लाख रुपए देवो छो, अब तो 5 लाख रुपए ही कोन दियो। अब की बार पैदा ही कोनी। हाँ, इका किया होगी पैदा? वो तो अलग सु खाद ल्यार पटक रहे जाने, अमेरिका सु मंगाओ छे। इका तो थे ट्यूबवेल करा दिया, मारे तो ट्यूबवेल ही कोन कराया। हाँ, थारो दादो खोद गयो जो ट्यूबवेल तो बाहर। पानी तो चालो तो एक फोरो चालो तो सारो ही। मैं कियो तो थाने कई बार भाई खाडो खुदा दियो। कोटी एरी जने? खुदा दी, मैं तो थार सु धाप गो, चुपचाप से ने बोर बिस्तर बांध और निकल लूं। मैं तो जा री, माथा फोड़ी मत करे मारी। मार सु धाप का, मार थार सु लुगाई ने लेर कोड़ जाऊं ला इटे। ले चालो सेठ जी दे दो आपने। ध्यान कोने मन कोड़े भी जा तू। जी मारी बात समझो, मने 1-2 दिन की मोहलत तो दियो मालिक। 1-2 दिन की मोहलत दे रही, 1-2 दिन में थारा बिस्तर से ने पूरा सिमेट ले, ट्रॉली में भर ले और निकल जा। अंडी ना हो, ये बार अंडी ना हो। क्यों, मंडी काय कर लो? अरे नात्या चुप रह थोड़ी देर। निकाल दो। जीवन जी, थे कुण की बातां में आगा मालिक? थे ये काई बेम कर लिया मां पर? अरे थाका माला बेम ना करूं तो काई करूं मैं? मारी जमीन तो खुद बेच रिया छो, खुद की बणा बणार, है ने? मैं कदे थाकी जमीन की पाल भी कोनी लगाया। लगाया तो जान तू 25 सालां जद। अरे लगाया छो, कोन लगाया? पाल्टी तो थाकी सोगन मैं दरी न लगाया, एक पाल्टी आलो आयो जो नात्यो लेर गो छो घरां। ए बेटो, असर का दियो, दिखे तो कोनी, कोनी आसू। थाकी सोगन अशा फतूर तो यो ही करे थे नात्यो। अरे नात्या। सेठ जी, मैं तो काई न कर्यो। तो एक बात बताओ, गांव का कोई किया के मारे खिलाफ काई बात है? अरे इका खिलाफ थाने 10 आदमी गुवाह बता दूं बाहर भी। एक तो मैं छूं अठे। ये बात भी सही छे। अरे गुल्लिया। हाँ? काई कह रियो छे? झूठी बात कह रियो छे। पर गांव का काई कह रिया छे? गांव का भी झूठा ही छे। और काई छे तो गांव का झूठेड़ा छे, मेलेड़ा छे। नहीं, नहीं, साचो ही तू ही छे गांव में। और तो सारा ही झूठा छे, दूध को नायड़ो तू ही छे। साहब जी, थाकी सोगन, मारे पेट के क्यों लात मार रिया छो थे? मैं तो मत होई का बे? मैं तो पेट के काई थारे भी लात मारूंला। कोड़ जावाला रे रूपा आपा। मन तो थाकी रामलीला समझ में तो ना री, बाद में बात करला थासूं। गुलड़े, गुलड़े अंडा, अंडा भाग्या। थाकी सोगन बार को लेना पूछ ली, देखा मैं काई कर्या कई। ये तो घर का एक ही बोलेला सारा ही। तो मोटेरा के बीच में लुगाई काई करे, लुगाई ने काई भी बुला री छे। काई ध्यान? बोलेली, हक्की बोलेली भाई, हक्की बोलेली। गुलड़े। अंडा, अंडा, अंडा। जीवन जी बोल, आपां नकाळ रे, आपां चोरी करिया ही कोनी। ये खेरे भाई, घरां सूं निकल जाओ, मैं तो कोनी देखा सीन। ए बड़े बाबा तो काई करिया ही कोनी, सही सही काम करता करता भी। अरे मैं काई कोनी करिया, पूरा दिन बेच काया थे। जो बाहर जो कांदा या जब मैं दो ट्रॉली कठे गई। हाँ, बाहर कांदा या चा, बामूं दो ट्रॉली कोड़े गई? चौमासो तो बरसात के महीने गळ गया तो। गळ गा, तेरा सड़ेड़ा नके थाकी सोगन सफाई में 3 दिन लागा। हाँ। 5 आदमी के हाथ तक आ दे दिया। हाँ, किया भी तो मैं तो भाई पाल दे दो, जो डग जाते देर का के पकड़ा। ओ, चौमासो थाके ही लाग्यो जाने, आस पड़ोस का तो लाग्यो कोनी चौमासो। आस पड़ोस में सबका तीन तीन ट्रॉली निकली तो गड़िया की। अरे पिछली बार ज्वार में सूं 20 बोरी। अरे पिछली बार ज्वार में सूं 20 बोरी। ज्वार की छोड़ो, थे तो ये बताओ, आके चार ट्रॉली किया गली कांदा की, आके बताओ ना, आके तो सब सही। बाकी गली की सेठ जी थाने रुपया नहीं बताया, मैं पूरा पूरा 1 रुपया को हिसाब न बताया थाने मैं। ना जा झूठ मत बोले भाई, भगवान का झूठ बोले जा, छोड़ दे गुल्ले भाई। अरे गुल्ले भाई, छोड़ दे इन्हें। हाँ, ना जा झूठ बोले तो थारे देख लो सेठ जी, देख लो, देख लो, आता भाई बाजू। तू साला कत्ते पकड़। अरे सेठ जी छुड़ाओ। अरे गुल्ले भाई यार, ये काई होर छे? मने सुणबा ना आई छूं थाकी, मैं मारे सुणाबा आई छूं। ए थे भण लियो सेठ। छोड़ दे तो थाकी जमीन। छोड़ दे, निकल जा हमने। छोड़ दे, जा, जा, जा। हाँ, निकल जा जी, मुंडे मत लागे। मुंडे लाग रहे हो अखड़े थे। कोचर की ज्ञान है, जने ज्ञान देबा जाने। जमीन ही के नीचे। बोली ताली बजा। अब पूछ तो लो क्यों बजा रहे ताली? अरे, तुम तो कह दिया जैसे बजा ली। मन पता चाल गो आज फूफा जी कत्तो कादा के मीने, कत्तो पानी के मीने छे। हाँ। पानी चाहिए को नहीं तो कादा में तो बेड़ा तो पूरा। हाँ, दिखे, मन भी दिखे हो। मन काई सपना देखा, मन तो पता था कि रूपा जमीन बेच फॉर्च्यूनर ले आओ ना, फॉर्च्यूनर। अंदर लाख लूना की को दुदरी के। सही सपना देखा है तो जमीन बेच रहे हो, बाकी नहीं, हरी। वाह फूफा जी, वाह। आदमी देखे भाई, थारे नीचे नीचे देखो साला। हाँ, तुम्हारा नीचे नीचे ही आदमी। अबे, अब कोर चाल लो। कोर चाल लो, नकल का। कोर चाला यार, आई समझ में कोनी आ री। मत तुम्हारे गला चल चाल, मत। हट। ले, मत थारे गला चल चाल। हकड़े। लोली की चुतो। मैं तो काई कोनी रियो, आज थारे 3 बीघा जमीन बाहर आवली, मैं क्यों रोला? लो, मत चाल, आप तो नहीं चाल। लियाड़ी यार तोड़ दे। अबे लो मत, मैंने बता दे, लो ले जा। समझा ले इन बार, दो झापड़ उड़ली खाए तेरी। बाजी फूफा जी लो ले, मैंने बता जा। हाँ, मैं बता दो। फूफा जी बावल मत जा। थोड़ी देर रुक जा, गुस्सा मत दुआ, रुक जा थोड़ी देर, रुक जा। अनकंट्रोल है रही मैं। सुन, एक काम कर। हाँ। तू एक काम कर। काई? थारो दादो आयोड़ो छे ने? हाँ। इने अर गुल्ले ने आ गला छोड़्या। मैं गला जाऊँ, फिर तू कर रहे हो ना? मैं विचार कर रह्यो छूं, मैं कहीं से बाहर तो जाऊंगा पटवारी कन। हाँ। पटवारी कन रहनी पड़ली 2-3 दिन में। अब मैं कोन लेवा, मैं गला तो जाऊँ, मैं तो तदल। हाँ, था गला तो जाओ और कर जाओ ला। फिर देखूं जी कोड़े बगती बैठ। अरे बजे अब तो चल। हाँ, जाओ। ध्यान रखजो। काई को? थाको। मारा काई को ध्यान राख बन। अरे, भाई, कोई फुटपाथ पर सो तो ढंग से साफ सुथरा उधार राख। फुटपाथ पर बार तने, जेड़ू तने फुटपाथ पर सुवाण दूं बार मैं। चल, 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 राजी राजी। दसो या काला रोडा की आई, दसो सीरी ले री छूं मैं के 5 दिन। पर या बरम राख मिली तो लोगां तो। 15 बीघा जमीन छे मारे। काई परवाह छे यार के। पथारी जी जिन रो। देवणिया काटी बखेर दिया बेटी का मारा। ये देवणिया बड़का वालो बेटी को पर को यो ही दिखे छे, मन लागे छे नाथ्यो। ये नाथ्या को तो बड़का डोला बड़ा काई भेजा। बार तो मन सतुर में बैठा पड़ा आज रात को। पटवारी का।